वड्डे भाई सरदार तारा सिंह जी नूं सुपने विच दसवें पातशाह जी ने दर्शन देने ते बचन करना। बाबा जी दसदे हुंदे सन कि पहले वांग ही उन्होंने भरावां नाल काम विच पूरा साथ देना अते अध्यात्मक पंथ की पहली घाल नूं ही निरंतर जारी रखिया। हुण यतन तो बिना ही सिमरन जारी रहिंदा, कोई उचीचा उपराला करन दी लोड़ ना पैंदी। अपने नियम अनुसार सारा दिन दा कार विहार करना, शाम दे काम तो वेले हो के उसे रजवाहे दे कंडे बैठ के नाम दा लाही रस बाबा जी माणदे रहे। पिछलेरे वरतांत कीती हुई घटना दे 15 कु दिन पिछों साडे वड्डे भाई सरदार तारा सिंह जी नूं दसवें पातशाह ने सुपने विच दर्शन दित्ते ते कहा कि भाई हरनाम सिंह नूं तुसीं हुण काम तों वेले कर दिओ, उन्हां नूं शरीरक तौर ते काफी खिचड़ हुंदी है, उन्हां दे जिम्मे कोई होर ड्यूटी लगी है जिस नूं उन्हां ने साकार करना है। भाई तारा सिंह जी ने दिन चढ़न ते सारे भरावां नूं इकट्ठे करके रात वाली वार्ता दसी ते कहा कि भाई चाहे सुपना समझ लवो चाहे प्रतक समझ लवो, मैनूं इस तरह गुरु पातशाह जी ने हुक्म कीता है, मेरा मन तां पूर्ण यकीन विच है ते सानू गुरु महाराज जी का हुक्म समझ के इस बचन मन लेना चाहिए है। बाकी भरावां ने भी हां विच हां मिलाई कि सचमुच ही भाई हरनाम सिंह जी नूं खेचल तां बहुत है, सारा दिन साडे नाल बराबर का काम करते हैं, रात सिमरन भजन विच बतीत करते हैं। सो सारियां ने फैसला कीता ते आप जी नूं कहण लगे कि तुसीं हुण अपनी मौज नाल जो करना चाहो करो, साडे वल्लों आप जी नूं पूर्ण आजादी है। बाबा जी ने सारे भरावां नूं कहा कि काम ज्यादा है, तुसीं इस तरह करो किसे नौकर दी टोल भाल कर लवो, जदों नौकर मिल गया मैं काम छड देंगा। सो थोड़े ही दिनां विच इक चंगा प्रेमी नौकर मिल गया जिस ने बाबा जी की इक जगह सारा दुनियावी कारोबार संभाल रहा। हुण उस कामकार दे समय जद आप खेतां विच काम करन जांदे, जल पाणी छक के बाहर नजदीक ही छोटियां छोटियां पहाड़ियां सन उत्थे चले जांदे, नाम सिमरन दे उलीके नियम नूं पूरा करके दुपहर नूं घर आउंदे, लंगर छक के मुड़ उन्हां पहाड़ियां दी कांध विच जा बराजदे ते प्रभु याद विच लीन रहिंदे, रात 9-10 बजे घर आके लोड़ अनुसार आहार करके आराम करदे, तड़के 2 बजे फिर सावधान होके सौच इशनान कर नितनेम करके पिछों गुरु चरणा विच नमस्कार करके फिर उन्हां ही पहाड़ियां दी एकांत विच जपहो तां इको नामा अवर निराफल कामां दी कार करदे होए सच्ची कार कमावणी सच्चे नाल प्यार दे पूर्ण